पाली वाला सेठ के गाड़ी नया, बताए रहेन आप मन ला कि रात में, और रात में तो वो अच्छा से दिखे नहीं रहिस, दिन में भी देख सकत हा। चल अभी ठीक है अंदर हा। अब शुरू गाड़ी लेबे तो ज़्यादा चीज़ नॉलेज नहीं रहे ना गा। हाँ। हमरोच में कुछ कुछ कमी हो गए है। एक नंबर। कभू कभू करू चीज भी खाना चाहिए, कलेरा बहुत अच्छा चीज है, अमृत है, नहीं का? हाँ। शुगर लेवल ला कम करथे। कम करथे। और कभू कभू खाती जाना है हमन ला सीपोर तरफ, ए देवा। अब गाड़ी मन ला ते छोड़ा था करे वा। देख सकत है, दऊ गाड़ी जात है वा। से आ। हाँ। वाइजैक के पूरा सिटी के नज़ारा एक नंबर है संगवारी हो। अच्छा लागिस, हमू मन दिन मन आएन त आज अच्छा नज़ारा देखे मिले। देख सकत, मिलजुल के काका भतीजा फेर मिल गेन। मिल गेन। बड़ी दिन के बाद। बड़ी दिन के बाद एती तेती दुनिया। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है संगवारी हो। आशा करथन आप सब कुशल मंगल से होहा। अब ब्लॉग चालू होथे शीला नगर पार्किंग से। देख सकत है पार्किंग में हम बहुत सारा गाड़ी है, वो मेरे है हमन के गाड़ी दो मेरे उधर। अउ ए एती हवय परसा पाली वाला सेठ के गाड़ी नया, बताए रहेन आप मन ला कि रात में, और रात में तो वो अच्छा से दिखे नहीं रहिस, दिन में भी देख सकत हा, अच्छा से बने है। दी हमर मन नहीं है संगवारी हो, ए है हमन के में है नहीं है। एला बरोबर बगल से देखिया तो हमर गाड़ी ऐसे लगथे टाटा गाड़ी जैसे। ये एकर से पता चल जाथे कि बाकी तो सब ठीक है, ये अच्छा नहीं लगी। और अंदर ला भी ठीक है, अंदर हा। अब शुरू गाड़ी लेबे तो ज़्यादा चीज़ नॉलेज नहीं रहे ना गा। हाँ। हमरोच में कुछ कुछ कमी हो गए है। अब ए पइत गाड़ी लेबो तो सब चीज़ पता हो गया, ओकर हिसाब से बनही। तब शुरू गाड़ी लेबे तो उतना नॉलेज नहीं रहे। अब एती बताया आप मन ला सेठ के बेटा है, तो अभी तो कॉल नहीं करे हैं अलाइनमेंट के लिए। अलाइनमेंट में जाना है हमन ला, अपन जीजा है कौशल जीजा वाला कॉल करहा, ओकर बाद आगे बतात हन आप मन ला। अउ एती देख सकत है, खत्म आदमी नावापारा के हमर बड़े भैया। हाँ। त एती अउ बता देथन आप मन ला, गाड़ी नंबर है 2798 CG 22 AJ, मोर है AG, एकर AJ। चल ठीक है, अब बगल है वही बात है संगवारी हो, बगल से देखिया ना तेहा ठोपका दिखाथे कहत रहा त अच्छा नहीं लागत है, बरोबर रथे ना त टाटा गाड़ी का बढ़िया शूटिंग में आथे जाने का। बाकी सब तो ठीक है, पार्किंग में खड़े हन संगवारी हो, देख सकत है सामने, सामने में ही हाईवे रोड हर है। ये बाहर निकले है तो अबे हाँ, पहली के चांस रथे। पहली ना, पहली ई हा चेन्नई के हाईवे रोड रहिसे। अब का है ओकर ओती से हाईवे निकाल दिस चेन्नई के लिए, तब ये हा समझ सिटी वाला रोड बन गए। अउ वो हा हाईवे नहीं निकले रहती, तेमा कतना मतलब भीड़ रहती। अब का बोलबो, कैसे गई? अब दू ठा बढ़ गए ना, मतलब गाड़ी हा, जो सीधा भागना है चेन्नई हाईवे, वो सीधा भागत है, और सिटी विशाखापट्टनम घुसना है, ती मन एमा घुसथे। तो अच्छा है, जो भी रहे ठीक है। संगवारी हो, इनके तो गाड़ी में बैठे हैं ना, हमन का देवा नया गाड़ी में, अउ हमर गाड़ी ओती बगल में है, अउ त हमन के एती ये देख सकत हा, सुते हैं बड़े भैया, सलवार रखे हैं कहत रहा। अब गप सप मारत ले मन दोनों झन खाना वाना बना के जस्ट ऐसे हा, खाना वाना बन गया हमन के कदेवा। अब गाड़ी ले मन के स्टार्ट करे हन, अब स्टार्ट एकर लिए करे हन, एसी ल चेक करत रहेन हम। देख सकत है एसी लगे है, मस्त ठंडा ठंडा हवा आत है। एन के फुल फार्म में मजा है। अउ हमन के गाड़ी एसी वाला नो है संगवारी हो, नॉर्मल है, ब्लोअर लगे है। अउ एकर लिए लगे है 5-7 महीना पहली ले डारेन हमन गाड़ी ला ना, तो वो समय एसी नहीं उतरे रहिस है। एमन के एसी हवा, गाड़ी चलत चलत एसी के मजा लेत है एमन कहत रहा। अउ लिही, अभी तो मैं मजा लेत है खड़े खड़े। देख सकत है, गर्मी में मतलब शर्ट ला मतलब खोल के रहिस हा। अभी एसी चालू करे हन ना, त अच्छा ठंडा हो गए सब तरफ हा। ठीक है संगवारी हो, तब प्रोग्राम के लिए तो सुमन भैया कॉल कर रहिस हे, अब बोलत रहिस हे कि भाई चांपा तरफ के अभी प्रोग्राम नहीं होते टर्न बैक करके, करनी कृपा महासमुंद के हवय करके बोलत रहिस हे। अब रेट ला 1500 बतात हे, कम बतात हे, तब मैं बात करें सेठ ला, अब ओमन आपसी में निपटही का देवा, कतका म कहाँ न कहाँ ल भरना है। त अब एती देसी के मजा लेत हन संगवारी हो। अब प्रोग्राम आही तहाँ बतात हन आप मन ला कहाँ लोड करे जात हन तेला। अभी तो खाना बन गए, खाना वाना खाबो। अभी तो करीब बज गए 1, मतलब 11 बज गए, 12-1 बजे करीब खाना खाबो। हाँ, प्रोग्राम वो मिला था तहाँ बतात हन। तो संगवारी हो, गाड़ी में तो आ गेन हमन। एती कथा हेमलाल खाना निकालत हे, चोवा बना दे हे आज चावल ला, लेकिन बढ़िया बने हे, देख सकत हे। ठीक है। बढ़िया है। चलथे यार, हमन ला पेट भरना है। वो फिल्म में बताना नहीं है कि ये करना है करके, नहीं का भाई? कुछ फंक्शन होथे, कैटरिंग दे रही है, कैटरिंग, तो भाई अच्छा अच्छा चीज बनाबे, नहीं तो तोला पैसा दे ते बुड़ जाही कथे। अब हमन ला तो खाना है भाई, अपन बनाना है, अपन खाना है, तो फैसिलिटी का देखना। कैसे हेमलाल? हाँ। एती सेठ जी के लड़का है कदे? लड़का है कदेवा? लड़की है धन? नहीं। लड़का? लड़का है। मेछा दाढ़ी है लड़का। हाँ। नहीं तो लड़की का देते मैं। अच्छा। एती नाव परिया हवय, देख सकत हा। जो कि हमर सब्जी बने, का सब्जी हे? आलू भाटा, आलू। अब पता नहीं का सब्जी बने, महूँ नहीं जानत, एमन बनाइस हे भाई। तब खाना वाना निकालत हे, तहाँ टेस्ट वेस्ट मारत हन करेला। करेला। त संगवारी हो, एती तो खाना पीना निकल गए हे, एती मस्त सान के तैसे मैं ह कलेरा आलू बने हे संगवारी हो, बढ़िया बनाए हे, एक नंबर। लेकिन एकर संग में दार जातिस त मजा आ जातिस, त गलती मोरे कह देवा। हेमलाल पूछत रहिस हे दार बनाओ का, का कहे, "ले भाई कलेरा आलू बना," मैं कहे। ठीक है। वाह, एक नंबर। कभू कभू करू चीज भी खाना चाहिए, कलेरा बहुत अच्छा चीज है, अमृत है, नहीं का? हाँ। शुगर लेवल ला कम करथे। कम करथे, और कभू कभू खाना चाहिए। तो संगवारी हो, खाना वाना खाबो, प्रोग्राम तो अभी मिले नहीं है। सुमन भैया ले बात वात करे हम, तब बताए नहीं, कुछ प्रोग्राम मिलही तो बताबो कहे, रायपुर तरफ कहे, तो रेट ह पोसात नहीं है। तब खाना वाना खाबो, प्रोग्राम जैसे मिलही उसने भागबो। प्रोग्राम के हमन ला इंतजार है, कमी है कहत रहा, त खाना वाना खा के। संगवारी हो, प्रोग्राम तो मिल गए हमन ला। अब प्रोग्राम मिलिस हे 1600 रेट रायपुर के। अब कैसे करिहा, खड़े रहिबो, अभी प्रोग्राम एती के चांपा ती के बढ़िया नहीं चलत हे, त रायपुरे के भर लेथन। आनंद कार्गो के मिलिस हे, कार्गो ऐसे कुछ है नाम। त अब जात हन लोडिंग में, कहते मेरा अभी पार्किंग में पैसा वैसा देबो, चाहे 24 घंटा के 150 लेथे पार्किंग में। अब बाहरी जगह में रहिहा त फिर चोरी हारी, ओकर से अच्छा है पार्किंग में रहिहा त ठीक रथे। अब उमर जात हन। त संगवारी हो, पार्किंग के दे रहने दे, 150 दे फोन पे मारे हैं, देख सकत हैं, 150 फोन पे मारे हैं। और पर्ची भी दे दिस हे वो। और पर्ची ऐसा सिस्टम है कि हमर 24 घंटा समय नहीं रही, फिर आ सकत हन लोड गाड़ी है, लेकिन 24 घंटा के 150 लेथे। और सामने देखा तो रोड है, कतका भीड़ भाड़ चलत हे, फुल भीड़ भाड़। अब संगवारी हो, बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, बड़ा टेंशन हो गए हमन के लिए। सीपोर्ट रोड में घुसन नहीं दिस, काबर हेलीकॉप्टर मन के परेड चलत हे, राइड चलत हे, घूमत हे ओतका दूर में हेलीकॉप्टर सीपोर्ट एरिया में। ओकरे नाम से अभी वो रोड में घुसना नहीं है करके बोलिस हे। अभी देख सकत हमन सिटी वाला रोड में फिर भेज दिस पुलिस मन, तो फिर आगे से घुमा के फिर हमन जबो शीला नगर पर। अबे दे दे, मतलब घुमाबो का देबो, घुमा के फिर जबो। तो संगवारी हो, किंदर बुल के फिर हमन जात हन पार्किंग। अब बताया ना हमन ला, हवाई वाला परेड चलत हे हमन के विशाखापट्टनम में पूरा। तो ट्रक मन ला सीपोर्ट रोड में जान नहीं देते, का वही में हवाई अड्डा रहे नहीं गा। पार्किंग में जाथन त बाएं बाएं चलत रथे। तो अभी फिर है तो देखा था हाईवे महन दिन मान के चला, ये सिटी में चलना ना एक ठा जंग टाइप है, कैसे यार हेमलाल? देख सकत है पूरा लाइन लगे है, अभी सिग्नल है बने दूर आगे में है, और धीरे धीरे बढ़त जात हन, और घूम फिर के चौगड्डा ला आए हन। और वो गाड़ी मन तो जो हवे ना लक्की वाला 2798, वो बेचारा मन सिटी ती बोल दे रहिस हे, तो उनके फोटो खींच ले है कदे वो गाड़ी के, पता नहीं फाइन काटत हे धन का है कैसे है। अब वो मन ला बोले हैं संगवारी हो, सिग्नल ला पार करबे तो आगे आबे तो ब्रिज है, ब्रिज से लेफ्ट सर्विस रोड में आगे आके चौगड्डा से मोड़बे कर। तब ओमन सीधा सिटी ती बर घुसा दे रहिस हे, तब फोटो खींच ले रहिस हे। अब जात हन संगवारी हो शीला नगर पार्किंग किंदर बुल के। अब पार्किंग में जाके बतात हन आप मन ला। अब ये जाम, मतलब सीपोर्ट रोड में जान नहीं देते। अब ट्रांसपोर्टर ला पूछे हन तो 2-2:30 बजे के बाद जान देगा बोल रहा है, बोलिस हे। तो अभी 1:30 बजे है, 1 घंटा इतने रोड में कहाँ रहो, देखा था पूरा जाम लगे है। संगवारी हो, पार्किंग आ गए ना हमन किंदर बुल के। कैसे हेमलाल? हाँ। कतका दुख तकलीफ रहिस हे? जान पूछ का दे। नहीं का? जान पूछ। फिर निकले हन संगवारी हो, फिर ऐसे घूम के फिर इच मेरा आ गए ना। अब का करिहा भाई? अब नया बंदा रहतिस ना हमन के जगह में, वो नया बंदा न कतका दुख पात होन तेला हमन जानत हन। नहीं का, भारी दुख हे गा बिचरा मन के हा। अब आत हे दे सीपोर्ट मुड़थे ते मेरा आगे हन कहत हे, तो आगे से दे अब लेफ्ट मारही रहा दे पार्किंग है, पार्किंग में फिर आगे हन हमन देख सकत। ऐसा जगह में पार्किंग हरे बहुत काम आथे हमन के। बहुत ही सब ती गाड़ी लगे हे। कैसे हेमलाल? हाँ। ओहू मन आत हे कदे वा, तेकर ला ट्रांसपोर्टर मैं बोलूँगा तभी जाना कहिस हे, तब हमन ट्रांसपोर्टर बोलही तभे जाबो, आज बताए चाहे काल बताए। हाँ संगवारी हो, हमन जात हन चौक मेरा, चौक मेरा कर लिए जात हन कि फिर ए पइत निकल जाबो रोड म, तहाँ फिर घूमे झन लगाए, काहे चौक मेरा ट्रांसपोर्टर भाई से अभी बात होइस हे, सुमन भैया से, तो बोलिस हे कि एक बार जा चौक मेर पूछ के आ जा करके, फिर अगर गाड़ी जान देत होही तो अंदर चल दहा। एक ठो गाड़ी VTC में है, मैं भी पता लगात हँव करके बोलिस हे। अब जात हन चौक मेरा, तेरे सर्विस रोड म हन देख सकत हा। अति तो लाइन लगे हो पार में देख सकत हा पूरा। अति मस्त बिल्डिंग विल्डिंग है देख सकत हा। डी मार्ट है देख, हमरो कोती रथे डी मार्ट, इहू हरे डी मार्ट। पूरा होलसेल कुछ भी ले ले, एक घूसरा तहाँ सब ल धर के निकला। एती हवय रंगा बिल्ला दोनों, जात हन हमन। एती ते दे, एती ला आत हन। अउ सामने अच्छा रहे चौक, अउ देख सकत हो दे, गाड़ी निकलत हो दे, डाला बाड़ी एक ठो। जरा सुनो, तब पता लगा जात हन कदे वो मेर चौक मेर दे। जाके देखत हन, अगर जान दे दिही त फिर जाबो। काहे शाम तक लोड हो जाही त फिर रात में निकल जाबो। रात में फिर दिक्कत जथे न लोड करे में। संगवारी हो, एती देख सकत ह चौक म हन हमन। अउ देती जाना है हमन ला सीपोर तरफ, ए देवा। अब गाड़ी मन ला ते छोड़त हे कदे वा। देख सकत ह, दऊ गाड़ी जात हवय। अउ सीधा वाला मन सीधा जात हे, लेकिन एती छोड़त हवय। तब वो एहे बात देख सकत हो, मेर हवय ट्रैफिक वाला मन। तो मैं संगवारी हो, पहुँच डारेन हमन, नी गा? हाँ। ए देख सकत हो, चौक मन हे मेरा। दोनों रंगा बिल्ला जात हन हमन, कहत रहा, पहुँच डारेन। अब पूछे हन त बताए, चौक मेरा ई गाड़ी छोड़त रहिसे। अब पूछे हन त जा सकते हो करके बोलिस हे। ए साइड ला देख सकत हो, पार पूरा लाइन लगे हे। सोच समझ के मतलब घुसाए लगही गाड़ी ला हमन। वो पार पूरा लाइन लगे हे, देख सकत हो। ये तो पूरा ट्रक मन के लाइन लगे हे। वो पार ला छोड़त हे गाड़ी ला। अउ उहू ती ले दे गाड़ी मन निकलत रहिसे। जात हन पार गाड़ी में रखा देवा। हमन अब धीरे बांधे करके निकालबो। कैसे गा? हाँ, वो करके। नहीं गा? हाँ। संगवारी हो, पार्किंग से निकलत हन हमन। अउ फिर जाके, मतलब, गे रहेन, मेरा सिग्नल मेर पूछे तो बताएन आप मन ला। अब बगल में हूँ के गाड़ी। तो निकलत हन, बतात हन आगे चौक में लमुड़ के अति भीड़ भाड़ हे संगवारी हो। अब देखे बर लगही हमला घलो, कैमरा वीडियो में नहीं बना सकन। ओ रोड में मुड़ के बतात हन आप मन ला। तो संगवारी हो, सीपोर्ट रोड में घुस गेन हमन, देख सकत हा। जस्ट बगल ह गेटवे हे, कई बार उहाँ वो चावल खाली करे नया। तो सामने म टोल हे, अउ ओ मन ला नया बंदा हे कके आगू आगू भेज दे हन, अउ टोल ला पार करके रुकिहा कहे हन। काबर कि फेर भुला जाथे, अउ कहूँ मेर देखा गड़बड़ रही त मैं जहाँ तोला सुधार सकत हूँ, अब पीछे में रही त मैं फोने में बता सकिया, फोन ला समझत नहीं हो मन। का करिए, बड़ा गड़बड़ है। अब सामने तो टोल हे, का देवा, टोल ला पार करबो त हमन ला जाना है रामबरम कांटा के राइट साइड में, बगल में, नहीं गा? ओदा हमन कोयला लोड कर रहे हैं, त सही कांटा में कर रहे हैं ना कांटा, और वही कांटा में जाना है हमन ला। त आगे बतात हन संगवारी हो, लोडिंग वोडिंग मेर कांटा वाटा मेर जाके, त वीडियो में बने रहिए लास्ट तक संगवारी। हाँ, जस्ट सामने है, देख सकत है टोल है, टोल ला पार करेन त अपन ओदा बीटीसी वाला रोड में चल रहे हैं, ओमे ला राइट मार के, और जस्ट बगल बीच में आगे में जाबो त अभी सरवन शिपिंग हर है। अब चाहते हैं तो हमन इत्ती रुक जाते हैं कल ना यार, लेकिन फिर अति चोरी हारी दुनियादारी करके नहीं रुके। और सामने जस्ट टोल है, देख सकत हो। और देखिया तो हाईवे रोड से तो बढ़िया है सीपोर्ट वाला रोड हरे, नहीं यार, ओकर से ज़्यादा चौड़ा भी। अब ये देख टोल पहुँच गए, टोल ला पार करबो। संगवारी हो, रोड के नज़ारा देख सकत हा, इसलिए एकरे लिए मैं बोलत रहे हाईवे रोड से सीपोर्ट रोड है मस्त है, देख सकत हा एक नंबर। ऐसे पेड़ वेड़ जगह है सौ पत्ती वाला, देख सकत हा। और रोड तो मस्त है, नज़ारा भी मस्त दिखत है। और जस्ट ये दे में ले दे राइट साइड में सरवन शिपिंग है, यहीं खाली कर रहे हैं हम। और ये बार बता रहे हैं आप मन ला कि जिहाज विहाज है, बड़े बड़े जिहाज करके, और बगल में पोर्ट एरिया है। और सामने तो देख सकत हा नज़ारा एक नंबर है। अब ई में ये सीधा जाही चौक से हमन ब्रिज चढ़बो आगे चौक से, फिर सीधा जाबो हमन एक या दो ब्रिज पार करके राइट साइड नीचे उतरबो नी गा। वो आगे से फिर राइट मार के सामने सही कांटा है। तो नज़ारा तो मस्त है, देख सकत है, एक नंबर, दिल खुश हो गए। रात माथन ते सब नज़ारा नहीं दिखे, कैसे गा? और दिन में देख सकत है कितना सुंदर दिखत है रोड, मस्त है, इतना चौड़ा है। अब जब जे रोड में हमन चलत हन ततका चौड़ा राइट साइड में है, बगल में देख सकत है। और ये रोड ला बनाए के कारण एक ही हो सकत है, यह सर्विस रोड कार वार मन के लिए रही है, जैसे लगत कैसे आप, वो मेन रोड रही है, वो मेन रोड रही है। और कुछ काम चलत है आगे में पुलिया उलिया के लिए, ओकरे लिए ओला बंद कर दे। लेकिन कार वार भी चलही रोड में, तो कितना सुंदर रोड है, देख सकत है कितना चौड़ा है। एक बार में पाँच से सात ठा कार चलही तब भी चल देही। संगवारी हो, देख सकत हा, इतना सारा सोलर प्लेट लगे है, और आगे में देख सकत हा विशाखापट्टनम के पूरा सिटी के नज़ारा दिखत है। कैसे आप? हाँ। वाइजैक के पूरा सिटी के नज़ारा एक नंबर है संगवारी हो। अच्छा लगिस, हमू मन दिन मन आएन त आज अच्छा नज़ारा देखे मिले। सामने तो रोड के नज़ारा हते ही है, मस्त है। सामने पहाड़ है और पहाड़ में ही लगे है सिटी हा विशाखापट्टनम के, देख सकत है, मस्त ना यार, एक नंबर। अच्छा लगिस देखे हन तो। अभी तो सफर जारी रही संगवारी हो, लेकिन नज़ारा मन ला देखत जात हन तो अच्छा लागत है। और जो नज़ारा दिखत है हमन ला, ओला आप मन ला दिखात हन। कैसे हेमलाल? हाँ। मस्त है नज़ारा, देख सकत है, एक नंबर पूरा। ये नज़ारा ल देखा संगवारी, पूरा विशाखापट्टनम ब्रिज से ऊपर चढ़े हन, त मन देख सकत है नज़ारा ल पूरा एक नंबर है। अब एती टीना ल घेर दे हे तेकर संगवारी हो, अउ एती बगल में जिहाज मन खड़े रथे पोर्ट एरिया में, नी गा? हाँ। तेकर सेती नहीं बता सके। संगवारी हो, हमन आ गेन कहत रहा एती देख सकत, विशाखापट्टनम पोर्ट अथॉरिटी करके लिखा है। ये पोर्ट एरिया है, ये गाड़ी पूरा जाम लगे है, देख सकत है। पहले एती बढ़ात हवय, अउ आंध्रा है, हमन ला हक के जगह दे नहीं घुसाए बर, नी गा? अब एती जात हन हमन, कदे वो कांटा सामने में है, सही कांटा। एती ला, एती बढ़ा दिस हे, देख सकत। एती बढ़ी, एती लंबा लाइन लगे हे। अब पूरा बढ़ रही, त हमन ला मौका मिलही कदे बा। तो संगवारी हो, कांटा पहुंच गेन हमन। कांटा में ते चढ़ात हे गाड़ी, देख लो। अब कांटा करवा के कॉल करना कहे हे, तो कांटा करवा के कॉल करबो ला। ओ ना, इधर से लेफ्ट आने का ना, फिर लोड होगा, कहीं देखिया ना। संगवारी हो, घूम घूम के थक गेन हमन, कहत रहा दिमाग खराब हो गए, काबर हो गए। अपन वो जो हवय लोडिंग करवाने वाला, सही कांटा हो, सही कांटा हो, कांटा में लगाए न, वो बालाजी कांटा है। तो सही कांटा हो, सही कांटा, यहाँ आओ, यहाँ आओ, मैं भी तमक गया कर लिया भैया। यहाँ पैदा हुआ हूँ क्या, गली घर दुनियादारी सब मेरे को पता है क्या करके मैं बोला, तो बोला थे वहाँ कि ट्रांसपोर्टर को बोल दो कि लोडिंग वाला मतलब डिटेल नहीं बता रहा है करके। ट्रांसपोर्टर ला फोन लगाए तो ट्रांसपोर्टर बताइस हे रोड में है करके। अब ये रोड में आए हन तब भी देख सकत है पूरा जामे जामे, पूरा लाइन लगे थे। हेमलाल ला भेजे हैं आगे ती, जा देखबे पता लगाबे। आगे चौक से लेफ्ट मारना है, फिर आगे में है करके बोला थे सही धर्म कांटा। संगवारी हो, ले दे करके आए हन हमन कांटा म। एक ठा कंटेनर कस बने हे, कुछु नाग आ तो कुछु नहीं लिखाए। कैसे हेमलाल? हाँ। अरे भारी काम करे हे आज हेमलाल हा। पूरा एती तेती करके सब ती ल पूछत पूछत ऐसे बता। त संगवारी हो, हमन आ गेन लोडिंग पॉइंट मेरा। बड़े एती तेती दुनियादारी करत आए हन। ए गुड़ाखू घासा ल देख सकत हा। एती हेमलाल हे, अउ एती हमर देख सकत। मिलजुल के काका भतीजा फेर मिल गेन। मिल गेन। ठीक है। बड़ी दिन के बाद। बड़ी दिन के बाद एती तेती दुनियादारी करके फेर मिल गेन संगवारी हो। एती देख सकत है, ते गाड़ी मन के लाइन लगे है। अइहू ककाच के गाड़ी दे हा, एकर गाड़ी जस्ट सामने में है नी गा। सबसे फास्ट में, सबसे फास्ट में है। एती त हमन के रांगा बिल्ला मन के गाड़ी है देवा। अब पीछे में मन के गाड़ी है, कहत रहा है दे। काय गाय गा? परसा पलिहा मन के हा। तब लोडिंग वोडिंग जैसे चालू होही, तहाँ बतात हन आगे संगवारी हो आप मन। त संगवारी हो, गाड़ी के हमन के लोडिंग चालू हो गए। आई थी गाड़ी लोडिंग चालू हो गया हमन के, देख सकत हा। अभी जस्ट शुरू करत हे, पहला बकेट डालत हे। ए रंगा बिल्ला काय देखत हे, देख सकत हा माल ला। गीला हे धन सूखा हे तेला देख सकत हा। सब झन, ए भैया अपन हवय ट्रांसपोर्टर भैया, देख सकत हा। पूरा जनता जनार्दन सब खड़े हन कहत रहा। ए मन के गाड़ी ए दे हवय, देख सकत हा। नया सोल्ड गाड़ी। एती गाड़ी वाड़ी लोडिंग होत हे। तहाँ आगे कांटा मेरा कांटा वाटा करवा के बतात हन माल कैसे आथे, काय कम ज्यादा होही तो फेर ही मेर लायब लगे। ए मेर लगभग 1 से 2 किलोमीटर हे कांटा मेर हा। तब लोड वोड होत हे, तहाँ आगे बतात हन। लोडिंग जल्दी चलत हे, देख सकत। ए दूसरा बकेट डालत हे। तो संगवारी हो, आगे आए हन लोड करके, त एक ठन समस्या हो गए हमन के, जस्ट पार करत रहेन, फर्स्ट में मैं चढ़ा, कैसे हेमलाल? हाँ। एती देख सकत हा, ए ट्रेन ला जस्ट मैं इच्छा पार करिहा कहत रहेन, तसने ट्रेन ह लग गए, वो बड़ा लंबा है, देख सकत हा, पूरा लंबा है देखो। तब का करबो? पार होही तभे जाबो, नहीं का? कांटा में अब जाना भी जरूरी है, चेक करना है संगवारी हो, कम है, ज़्यादा है, का है, कैसे है। अब लोड तो हो गए है गाड़ी के, कांटा में जाना बहुत जरूरी हो गए, इससे जल्दी जा रहे थे, तब फिर ट्रेन ह खड़ा हो गए है। पता नहीं है कितना टाइम घूंची, तो जस्ट मैं पार करी तो उसने देख डारे तेकर, नहीं तो गाड़ी ठोका जातीस मोने यार। जस्ट ऐसे बीच में रिस है, एकर पीछे है, बीच में बगल में। तो मैं देखता ढुले के चालू हो गया, ये दादा मैं के, तेकर से अच्छा गाड़ी ल खड़ा कर देन। भाई पीछे करा था वो ड्राइवर, हमन के थोड़ी के लड़की जेबीर गाड़ी पीछे देख तो हेमलाल, हाँ साइकिल है रोक दे, उतना थोड़ी गए मन के है, नहीं गए। तेकर से अच्छा रोक दे है ना, अब रोक देन ती हमर लिए ठीक है भैया। अभी नहीं, 1 घंटा 2 घंटा बाद तो डोलही, तेकर बाद जाबो कांटा म, त कांटा। संगवारी हो, ले दे करके ट्रेन में लेती तेती ऐसे ऐसे कर करके ट्रांसपोर्टर हे दे हमला बताइस रास्ता। त आए हन का देवा, अब एती देख सकत हे देवा। दे गाड़ी के लाइन में लगे हन, अब ये लगभग 1-1.5-2 किलोमीटर तक हे लाइन ह का देवा। त तब तक खाना भी बनाना जरूरी हे, कांटा होही तहाँ तिरपाल लगाए में भिड़ जाबो, फिर जीपीएस दुनियादारी जानथा ना। देख सकत हे, एती देख सकत हे देवा, हेमलाल खाना बनाए में भिड़ गए। कैसे हेमलाल? हाँ। अब बनत हे हमन के दाल, एती दाल म बनही कुकर म, अउ ये पत्ता गोभी अउ चावल ला ओमन बनात हे, का बोलथो ना, नया गाड़ी वाला लक्की भैया मन। चावल तो उन बनाओ, सब्जी ला हमन बनात हन, काहे बोलन जल्दी हो जाही करके। एती खाना वाना बनत रही, धीरे धीरे बढ़त हे गाड़ी, एती बढ़ाना काम मोर हे। तब कांटा वांटा करके आगे बतात हन, तब तक तो खाना वाना बन जाही हमन के। कैसे हेमलाल? संगवारी हो, कांटा तो फाइनल हो गए हमन के का देवा। अरे कांटा पर्ची ल बतात हन आप मन ला, करेक्ट आहे संगवारी हो, 35 टन हे देवा, करेक्ट 35 टन आहे कांटा ह। अउ बगल म लगाए हे ना बंधियार म, का दिखाबो आप मन ला, लाइट वाइट ते मेर जलत नहीं का देवा। कांटा होगे, तिरपाल उरपाल बांधबो, हेमलाल तो चढ़ गए ऊपर। अब महू जात हे, कांटा पर्ची सेठ कर भेजना जरूरी, मतलब सेठ बोलथंव, ट्रांसपोर्टर कर भेजबो त तो पेपर बनही का देवा। तब तिरपाल उरपाल बांध के एती देख सकत हे, एती देख सकत हे, दाल बन गए हे, सब्जी, थाली वाली तो वैसने परे हे, धोए लागही का देवा। अब दाल बन गए, चावल ला ओमन बनाए हे, रंगा बिल्ला मन का देवा। तब तिरपाल उरपाल बांध के दिखाबो आप तेला आगे बतात हन संगवारी हो। संगवारी हो, बड़ा संघर्ष भरा रहिसे आज के दिन हमन के लिए, नहीं का? हाँ जी, हाँ जी। ऐसे तैसे करके लोड होगे का देवा, लोड वोड करके तिरपाल उरपाल मारे हन, सामने छत मोर गाड़ी है, अउ तिरपाल उरपाल मारे हन, सील वील भी हो गए। तब बताएं आप मन ला कि जब तक कांटा में लाइन लगे रहबो तब तक खाना हमन के बन जाही करके। त हेमलाल बनाइस हे सब्जी ला, चावल ला बनाइस हे सेठ के बेटा बेचारा हा, हीरो बंदा कहत रहा। अउ जब देखा तब धंग धंगेच रथे, का हे थोड़ा सलिया घाट लेती आहा तो थोड़ा जंगल इलाका आ जाथे। जंगल इलाका का आदमी मन गर्मी नहीं रह सके, कैसे का? हाँ। मेहनती बंदा तुम। हाँ, मतलब कभी तो हमन फार्म मुर्गी हन, इहू थोड़ा मेहनती बंदा है। तो ये शुरू करत हे मैं, का भाई, इहू चन्नी दीदी आ जाथे ना का। अब पोट खाथे हमन बांधा के मछली, लेकिन एक दिन नहीं दे संगवारी हो। भांचा कर जावे ना जी। अरे शुरू करत हे मैं, सान के लुरबुटवा के दार में भात ल का देवा। चल शुरू कर दे। दे, दे, धर, दे, ला, खाबे ते। हाँ, मिर्चा खाबो ना का। एन हाथ देथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी भाखा हे गा, तुमन का जान हे पगला। ठीक हे संगवारी हो, एक नंबर झार मस्त लगे हे, लेकिन एहे कमी हो गया थोड़ा नमक का। नमक ला निकाल। तो संगवारी हो, एती तो खाना पीना चलत रही हमन के का देवा। तब मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ बहुत जल्दी। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।